जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला हमन रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक अउ प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो। तो संगवारी हो, आज आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेके आए हन, जो कि हे छत्तीसगढ़ म हमन ह छेरछेरा तिहार काबर मनाथन। तो संगवारी हो, बात कुछ ये हे कि आज के बिलासपुर संभाग अउ ओकर आसपास के अउ संभाग हे, ओ हिस्सा पहिली कलचुरी राजवंश के शासन काल में आत रिहिस अउ ओकर राजा रिहिस कल्याण साय। तो संगवारी हो, कल्याण साय अउ मंडल के राजा के बीच में कुछ बात बर वाद विवाद हो गे। तो ये वाद विवाद संगवारी हो दिल्ली तक पहुंच गया। वहां से दिल्ली से अकबर हा कल्याण साय ला बुला लिसे अउ वहां ओला 8 वर्ष तक रखिसे। वहां संगवारी हो ओला राजनीति अउ शस्त्र चलाए बर सिखाइसे। ओकर बाद 8 वर्ष बाद जब राजा ह वापिस आइसे, त ओकर रानी, मतलब फुलकैना, जेकर नाम रहिसे महारानी रतनपुर राजधानी के, वो बहुत खुश होइस अउ वहां के प्रजा ला स्वर्ण मुद्राएं सब ला भेंट दिसे। अउ संगवारी, उही दिन धान के फसल भी कटी रहिसे अउ वो धान के फसल बहुत अच्छा होइस संगवारी हो। त ओ दिन ला वो रानी ह घोषित कर दिस कि आज से हर साल ये दिन ला हमन खुशहाली के रूप में मनाबो अउ उही दिन से छेरछेरा तिहार मनाए बर चालू हो गे संगवारी हो। त आप मन ला जानकारी कैसे लगिस, हमन ला कमेंट बॉक्स में बताओ। अउ अगर आप मन ला जानकारी पसंद आए होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।